जानकी अति तृप्तिकर अति आमददायक ए फल्गु नदी स्नान सृष्टिर वैचित्र्य फल्गु पुराण प्रसिद्ध। प्रभु आज कहीं मन मोर हो अस्थिर काली रात्रे देखली एक अद्भुत स्वप्न। स्वप्न कि स्वप्न प्रभु विषाद बदन कातरी आसंती भरत तब पद्मसन आसरे नेत्री तांका छ छ अश्रु मृदने सर्वांग धूली दूषित होई आसुचंदी बहु दूरे देखि मुई आपरने आबेगे उच्च स्वर डाकेली भरत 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 बोली तापरे भांगी गल निद्रा कहतु प्रभु यह कौन सत्य हबो कहतु ना। हत भाग्य मुहि वन यात्रा काले न देखिली मुख मंडल ताहार अग्रजरे देही स्नेह भक्ति सम्मान अर्पणे सदा शिष्टाचारी आहारे मोर प्राणर भाई भरत मातुलंक आलयरु फेरी लभी नथिब कि दुख मो आदर्श ने झिंगासी जननी कैकेयी रे न चाहे पितांकर मुख मंडल कारुण्य कारुण्य जजरित थिब मोर अनुज भरत अयोध्या थिब कि नथिब ताहा कि ठीक नुहे। धूली दूषरित दिशे गगन मंडल आतंक खग मूर्ख आसंती पलाई एही तो बहु कंठे भासी आसे कला हला धुनी वन्य विषाद दल की करंती समर। प्रणाम अग्रज। अग्रज दारुण दुसंवाद कि दुसंवाद लक्ष्मण अयोध्यार सिंहासन होई अधिष्ठित कुटिल माता पुत्र अधम भरत आसे सज सुदर्शन रंगे ब्राजर विनाशे निष्कंटक राज्य भोग मंदवती अयोध्या आसुची भरत लक्ष्मण भाई रे मोर प्रासाद तेजिबा काले नथिला भरत एणु संधान पाई आमर आसुथिबो एथे प्रयोजन असंख्य सैन्य आदेश दियंतु भाई कुलंगर नाशिबी एही धनुर्बाण मोर ना ना रे लक्ष्मण एते क्रोध हेउचु किया भरत आसुची मते संहार करिबाकू ना रे लक्ष्मण ए सबु तोर भ्रांत धारणा। एही देखो भाई सैन्य पटुआर सजाई एही आड़क आसुचंदे भाई एई देख रे लक्ष्मण भरत डाकई आरत कंठरे भाई भाई बोली भारत भाई भारत भाई मां जानकी
ଭାଇ ଭରତ ଅଯୋଧ୍ୟାରେ ସବୁ ମଙ୍ଗଳ ତ ମୁଁ ଆସିବା ବେଳେ ପିତା ଯାଉଥିଲେ କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ ମୁଛା କୁହ ଭାଇ ପିତା ମୋର ଅଛନ୍ତି କିପରି ଆଉ ଆଉ ଅଯୋଧ୍ୟାର ପ୍ରଜାଗଣ ଅଛନ୍ତି ତ ସୁଖେ অযোধ্যার সুখ শান্তি সব চুরমার হয়ে যাইছি ভাই ন দেখি তোমাকু কান্দুচন্তি অযোধ্যার প্রজা দিবানিছে কান্দুচন্তি তরুলতা স্থাবর জঙ্গম ভাই হারামো হারামো কহি পিতা କହ ଭାଇ ଅଟିକି ଗଲୁ କାହିଁକି କହ ମୋ ପିତାଙ୍କର କଣ ହେଇଛି କହ ଭାଇ হারামো হারামো কহি পিতা চলি গলে অমর ধ্যামকু ভাই পিতা চলি গলে সূর্য অন্ধনে ভোগিলে রে পিতা দশরথ আমকু ছুরি সে গলে পরি অযোধ্যাকু শূন্য করে চলি গলে ভোগিলে পিতা দশরথ ভোগিলে পিতা দশরথ আমকু ছুরি গলে মরি ভাই রে চালি গলে গাতরি পিতা চালি গলে গাতরি
পুত্র কুল পাইলে শান্তি ভাবিলে জীবনে লভিবে মুক্তি চারি পুত্র কুল পাইলে শান্তি ভাবিলে জীবনে লভিবে মুক্তি করিবা আশা ভাই করিবা আশা ভাই দৈব কলা এতে সরি ভাই রে ভরত পিতা চালি গলে মনে একা করি পিতা চালি গলে মনে একা করি हसियो काल भरी गला अयोध्यारे हसियो काल भरी गला अयोध्यारे शून्य आउ कि फेरिबी आज परी गले भाई आउ कि फेरिबे आज परी गले भाई छाड़ी गले अनादर करी भाई रे भारत पिता चाली गले मते एका करी पिता चाली गले मते एका करी पिता चाली गले मते एका भरत सते कौन पिता एही इह धामरे नाहंते भाई बाबा ये नंबरे नांती भाई पिता अयोध्या मोरे नाहंती भाई रखिछि तैल पात्रे पितांको शरीर एबे सुता होई नाई पितृ कार्य शेष फेरी जाई अयोध्या को
বসি রাজ সিংহাসনে করিলে আদেশ ভাই পিতৃ কার্য হেব সমাপন স্নেহর শত্রু ঘন তেনে কান্দে দিবা রাত্রে পিচাসী জননী গর্ভ জন্মিয়ে অধম কান্দি কান্দি তেজিছি অযোধ্যা ভাই অজ্ঞাতে মো জননী কলে অবিচার সেহেতু ক্ষমা মাগে চরণ তব ভাই দোষ মোর ক্ষমা করি ফেরি চল তিনি জন অযোধ্যা নগরে ভরত বিনা তাଙ୍କ ନାହିଁ କିଛି ଦୋଷ ଭୋଗିବାକୁ ହେବ ମତେ କର୍ମର ଫଳାଫଳ ନାହିଁ ଭାଗ୍ୟ ମୋର ଭୋଗିବାକୁ ଏ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ অবুঝা হো না ভাই রাজ্য সিংহাসনে বসি অযোধ্যাকে কররে শাসন তেবে জীব নাই ভাই ফেরি অযোধ্যাকু মু করি অতি সত্য ন ফেরিলে রাজীব রচন ভ্রাত ভক্তি পরে নরকিবি জীবন মহারত কিপরি লাগবে কহ পিতৃ সত্য মহাবাক্য বাঁচিলে প্রাণে ফেরি ଯିବି অযোধ্যা নগরে যারে মর প্রাণাধিক ভাই মর তোমারি রাজ্য তো জানে রাজ্য লাভ মোর যাও ভাই ফেরি যাও অযোধ্যাকু সঙ্গে ঘেনি মন্ত্রী প্রজাগণ আনন্দরে রাজ্য কররে পালন চতুর্দশ বর্ষ পরে ଆମେ ଚାରି ଭାଇ ଅଯୋଧ୍ୟାରେ ହୋଇବା ଏକତ୍ର ଯାଅ ଭାଇ ଫେରି ଯାଅ ଅଯୋଧ୍ୟାକୁ আজ জানে না মু কিছু অযোধ্যাকু কিপরি বা করিবি শাসন তেবে নজীব হে ফেরি তেবে দিও ভাই পাদুকা তুমরি
শিরে ঘেনি সিংহাসনে রখিবি যতনে জ্যেষ্ঠ ভ্রাতামণি ভাবে পূজিবি সুপুষ্প চন্দন দেই তেবে দিও ভাই তেবে দিও ভাই পাদুকা তুমরি ভরত ঘেন এই পাদুকা মোহরি ফেরি যাও অযোধ্যা নগরে। লোকধীরা সূর্যবংশ রঘুবীরা অযোধ্যা তিলক দে ধার্মিক প্রবর ভরত পরি ভাই সংসার রে নাহি লক্ষ্মণ পরিকে বীর ଅଛି କିଏ ତିନି जानकी परी सती जगते नथिबे कहीं राम परी राजा कोटि के गोटिए नहीं भाई यही राम राम राज्य रे भरत एहि राम राम राज्य भरत परी के भाई संसार नहीं लक्ष्मण परी के वीर अछि किए जानकी हरि सती जगते नथिबे कहीं राम परी राजा कोटि के हम रमना हम सुंदर संसार अयोध्या नगर राजा वृंदावन
ଏବେ ସାରା सुंदर संसार अयोध्या प्रजा वृंद सारा प्रजा पालन धर्म रक्षा करिबु प्रजा पालन धर्म रक्षा करि पादुका समर्पी देवी भाई राम राज्य राम तेबे दियो भाई पादुका तुम्हारी पड़िया चढ़ा अयोध्या किए बिना छाड़ी दुख अयोध्या पड़िया चढ़ा अयोध्या किए मिला दुख अयोध्या माता चक्रांत कला मंथरा मंत्रणा दिला माता चक्रांत कला मंथरा मंत्रणा दिला कौशल्या माता मोर काच श्री राम राज्य श्री राम राज्य सुंदर
हिला चली गले करी सात सुंदर चली गले करी सात एकला हृदय पिता करिल राम राजा राम राजा लक्ष्मण चली गले पिता स्वर्गपुरे शुणिला बेलू अपवित्र होइछि आम शरीर तेबे न जाई कुटीरे चल भाई मंदाकिनी तीरे पुण्य जल करी सारी पितृ तर्पण फेरी जेबा कुटीर को चल रे लक्ष्मण चल सीता चलन्तु भातृदेव